जोहार जम्मो संगी बगरिन। दव पैरी। तो जम्मो चाड़े चाड़े लाइव बरके। और नम्है ग्रुप तरा भी शेयर ननके चिके संगी बगरो। नम्है ग्रुप तरा भी शेयर ननके चिके चाड़े। और एकासे का नीम, एन बाचका रहचकन का नाम 30 गो मेन्ता एरोत। और नाम 30 गो मेन्ता ओरे ननोत इन्ना। जो कि हुरमी मेन्ता नम्है जेएसएससी सीजीएल गही इम्पोर्टेंट रई, अन्ने बेसे मेन्ता एरोत नाम। नम्है ग्रुप तरा शेयर नना चिआ कटी। जूली दव पैरी, प्रमोद दव पैरी और सुषमा टोप्पो भी दव पैरी। जमोरिन चाड़े चाड़े बरा लाइव। अनिता दव पैरी। चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगरो, नाम एरोत, मुन्दा एरोत। होरमा खंदरा के बिहारा लगी इन्ना। सरिका लकड़ा दव पैरी। 5 बजे क्लास नन्तारकन तो भी नीम इन्ना मल बरसालदर, एन्देर बात रई। इन्ना तो सोमवार हकी, इन्ना ते नलख स्टार्ट मनो। एतवार रअना होले बअना रहचा कि चला एतवार रहचा तो होरमर खंदरा हेलरनर। लेकिन इन्ना तो सोमवार हकी, तो इन्ना तो चाड़े चोना चाहिए रहचा। और गुचा संगी बगरो, बग्गे बेड़ा, बग्गे असरा मल एरोत, 5 मिनट असरा इरकत दिम चिकत। और अब नाम ओरे नन्दत है, मतलब इन्ना ता मेन्ता, इन्ना ता मेन्ता नाम ओरे नन्दत। तो गुचा, नम्है पहला मेन्ता रई, हुरमी ती ओरे ता, कुँड़ुख़ सहिया पुथी टूड़ुस गही नामे तेंगा। कुँड़ुख़ सहिया पुथी टूड़ुस गही नामे तेंगा। अहलाद तिर्की, आर्चर, जॉन मिंज कि सामुएल रंका। इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट ना। कुँड़ुख़ सहिया पुथी टूड़ुस गही नामे तेंगना रई। ई जेएसएससी सिलेबस ती ओन्टा भी गेच्छा मल्ला संगी बगरो, जुदा मेन्ता मल्ला, हुरमी अदी गही रिलेटेड दिम अक्कुन 30 गो मेन्ता रई, इसीलिए नीम मा घोक्के का, मतलब टाइम पास मना लगी, एन्ने एन्दरा हूँ कत्था मल्ला, हुरमी अदी ती दिम रिलेटेड हुरमी क्वेश्चन रई। कुँड़ुख़ सहिया पुथी टूड़ुस गही नामे तेंगना रई, अहलाद तिर्की, आर्चर, जॉन मिंच या सामुएल रंका। पहला नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ननके नीम। चाड़े चाड़े कमेंट नना संगी बगरो। जूली कुमारी पहला गही ए बरआ लगी एरलदन। और जमुर कमेंट ना, पहला गही एन्दरा मनो कालो मानिम उतारा से। तो पहला गही नम्है मनो कालो कुँड़ुख़ सहिया पुथी टूड़ुस गही नामे तेंगना रई इसन संगी बगरो। और कमेंट ना, नाम सात आठ पूरा तो तेदन निम्है ओन्टा दुगो खाली उतारा बरई, ते एकासे काम चलरओ। हाँ, अक्कुन बरआ लगी एरदन, अनिता गही बरआ लगी, सुषमा गही बरआ लगी, ए एरा हेलरकदन एन। और तो अक्के दव मानिम उतारा बरचा इदिक नम्है, मानिम उतारा मनो कालो नम्है, ए मनो कालो अहलाद तिर्की है, मतलब कुँड़ुख़ सहिया पुथी टूड़ुस गही नामे तेंगना रहचा तो इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो, तिर्की मनो कालो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम दूसरा नंबर एरदत गुचा, कुँड़ुख़ सहिया पुथी एन्दरा हिकी, कुँड़ुख़ सहिया पुथी एन्दरा हिकी, कमेंट नक तेंगा। ऑप्शन रई व्याकरण, नाटक, उपन्यास। कुँड़ुख़ सहिया पुथी एन्दरा हिकी संगी बगरो, कमेंट नक तेंगके। कुँड़ुख़ सहिया पुथी एन्दरा हिकी, ऑप्शन रई व्याकरण, नाटक, सुनील टोप्पो, दव पैरी, उपन्यास, डंडी। एन्दरा हिकी, कुँड़ुख़ सहिया पुथी एन्दरा हिकी तेंगना रई, व्याकरण, नाटक, उपन्यास, डंडी। सरिता गही बरआ लगी एरलदन दूसरा गही, जमुर कमेंट ना संगी बगरो। कुँड़ुख़ सहिया पुथी एन्दरा हिकी, व्याकरण, नाटक, उपन्यास, डंडी। तो नम्है दूसरा गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, दूसरा गही मानिम उतारा मनो कालो, ए मनो कालो का इदी गही मानिम उतारा मनो कालो, एन्दरा हिकी व्याकरण तली, कुँड़ुख़ सहिया पुथी एन्दरा तली, तो व्याकरण तली जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। दूसरा गही सी मल मनो कालो, दूसरा गही ए मनो कालो। अन्नेम नाम एरदत, तीसरा नंबर एरदत संगी बगरो, तीसरा नंबर नू रई नम्है इसन एरा, कुँड़ुख़ सहिया पुथी एका चान नू बीड़रा। कुँड़ुख़ सहिया पुथी एका चान नू बीड़रा। 1990, 1949, 2010, 2013। तो तीसरा नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नन्ना रई, कुँड़ुख़ सहिया पुथी एका चान नू बीड़रा। कुँड़ुख़ सहिया पुथी एका चान नू बीड़रा, 1990, 1949, 2010, 2013। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो एन्दरा कमेंट ना, 1990 मनो कालो, 1949 का, 2010 का, 2013। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, ख मनो कालो 1949। कुँड़ुख़ सहिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद 1949 ईस्वी चान नू बीड़रा। अन्नेम एरदत नाम एरा इसन चौथा नंबर रई, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका चान नू चिप्रा। चौथा नंबर संगी बगरो, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका चान नू चिप्रा। ऑप्शन रई 1980, 1917, 1940 और 2013। चौथा नंबर गही उतारा कमेंट ननके, 1980, 1917, 1940 या 2013। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका ईस्वी चान नू चिप्रा। ऑप्शन रई 1980, 1917, 1940, 2013। तो नम्है चौथा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, जमुर गही कमेंट नन्ना रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो। लील खोरा पुथी एका ईस्वी चान नू चिप्रा, तो ईद 1940 ईस्वी चान नू चिप्रा संगी बगरो। है मला, ईद एका ईस्वी चान नू चिप्रा, तो 1940 ईस्वी चान नू। अन्नेम नाम एरदत पाँचवा नंबर इसन नम्है, पाँचवा नंबर इसन, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्दरा हिके। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्दरा हिके। डंडी, कत्थडंडी, ख़ीरी, लीला। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्दरा हिके अदिन कमेंट नन्ना रई। डंडी, कत्थडंडी, ख़ीरी, लीला। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्दरा हिके। डंडी, कत्थडंडी, ख़ीरी, लीला। जमुर गही उतारा बरना चाहिए संगी बगरो, है मला, जो कालर गही बरई, जो कालर गही मल बरई। जमुर उतारा नना। डंडी हिकी, एवंदा गोटंग डंडी रई, तो 2607 गोटंग, और इदिन ने टूड़की रई, तो W.J. Archer. Sushma गही अकय दव मानिम उतारा बरआ लगी। तो लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्दरा हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, डंडी हिकी, जे निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी अकय दव, जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम एरदत, छठा नंबर एरदत नाम, छठा नंबर, लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई। चले, प्रमोद उराँवस गही भी एन्ने उतारा बरआ लगी। अब इसन एरा लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई। आर्चर, B रई W.J. Archer, C रई A. Grignard और D रई दौले कुजूर। तो छठा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। छठा नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई। और ऑप्शन हुरमी एरर की लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई। ऑप्शन रई आर्चर, B रई W.J. Archer और C रई A. Grignard और D रई दौले कुजूर। सुनील टोप्पोस बआलदस सर 1941 भी रई एसकानुम। एन तो 1939 और 1940 ईरकादन, लेकिन 1941 भी ईरकादय। पहें इदी गही तो अक्कुन बग्गे गुसन ईरका रई का 1940 दिम ईरका रई, है मला, 1940 दिम ननके। और अगर चार गो ऑप्शन रओ और असन निंग्है 1941 रओ नंजका होले, 1940 रअम मा रओ होले 1941 दिम लौके चिके। पहें 1940 दिम बग्गे ईरका रई, है मला, हो सके चिपरना नू 1940-41 दू गो मंजा होते, इसीलिए 41 एसकानुम रहचा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है W.J. Archer, है मला, W.J. Archer. लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई, तो इदिन W.J. आर्चरस। अब अन्नेम इसन एरा सातवाँ नंबर नम्है इसन, लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई। लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई। ऑप्शन रई 1906, 2260, 2661, 2660। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना सातवाँ नंबर गही, लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई। 1906, 2660, 2661, 2660। हुरमी ऑप्शन एरा और उतारा नन्ना रई, है मला। लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई। 7 गही D बरआ लगी एरा हेलरकदन। तो जमुर गही उतारा नन्ना रई, नाम अक्कुन एरा इसन 20 गो रअदत, और 20 गो रअदत और पाँच छः झनर गही उतारा बरई, एन्देर गे जमुर गही उतारा बरना चाहिए। जमुर गही उतारा बरना चाड़ रई, है मला। तो सातवाँ नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो, लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, 2660 गोटंग डंडी रई, है मला। एवंदा गोटंग डंडी रई, तो 2660 गोटंग डंडी रई। अन्नेम आठवाँ नंबर एरदत, मुन्ता पूँप झुम्पा पुथी गही टूड़ुस, मुन्ता पूँप झुम्पा पुथी गही टूड़ुस ने तली। एडमंड टोप्पोस, बिहारी लकड़ा, दौले कुजूर, भिखराम भगत। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, मुन्ता पूँप झुम्पा पुथी गही टूड़ुस ने तली? एडमंड टोप्पोस, बिहारी लकड़ा, दौले कुजूर, भिखराम भगत। आठवाँ गही एलदन दौले कुजूर बरआ हेलरकी रई। तो जमुर कमेंट नन्ना रई। ते सुषमा गा अकय दौ उतारा बरआ लगी एरालदन एन, मुन्ता पूँप झुम्पा ने तली, तो इदिन तलदस दौले कुजूरस। और एका ईस्वी चान नू बीड़रकी, तो 1950 ईस्वी चान नू भी उतारा बरआ लगी। अकय दौ मानिम। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 8 गही C मनो कालो। मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस ने हिकदस, तो इदिन तलदस नम्है दौले कुजूर तलदस। एका ईस्वी चान नू, तो 1950 ईस्वी चान नू ई पुथी बीड़रा। तो एरा गुचा इसन 9वाँ नंबर रई नम्है इसन, मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। कमेंट नक तेंगा 9वाँ नंबर। नीलिमा टोप्पो दौ पैरी। चले, कमेंट नक तेंगके, मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। ऑप्शन रई 1945, 1950, 1951 और 1850। 9वाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना रई जमुर गे। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 1950, है मला? एन्देर उतारा मनो कालो मानिम 1950। मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद 1950 ईस्वी चान नू बीड़रा, जेकि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम 10वाँ नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी हिके, कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी हिके, व्याकरण, नाटक, कहानी, निबंध। कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी हिके, व्याकरण, नाटक, कहानी, निबंध। उषा उराँव दौ पैरी। कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी हिके, व्याकरण, नाटक, कहानी, निबंध। तो इदी गही 10वाँ नंबर गही उतारा नना संगी बगरो, कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी हिके, व्याकरण, नाटक, कहानी, निबंध। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी एन्देर हिकी, तो निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी ईद हिकी व्याकरण पुथी हिकी संगी बगरो। ईद एन्देर पुथी हिकी, तो ईद हिकी व्याकरण पुथी। एरा इसन कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी बाचकी रई, है मला? अगर एन्नेम बाचिच्चा कि दौ बिल्ली पुथी एन्देर पुथी हिकी, तब कमेंट नना तो एन्देर पुथी हिकी, दौ बिल्ली पुथी रई आद एन्देर पुथी हिकी, इदिन कमेंट नना तो। दौ बिल्ली पुथी एन्देर पुथी हिकी, तब एन्देर मनो कालो मानिम उतारा। दौ बिल्ली पुथी रई आद एन्देर पुथी हिकी, कमेंट नना तो। तब एन्देर मनो कालो, दौ बिल्ली पुथी एन्देर पुथी हिकी। कत्थडंडी और हाँ, तो ईद एन्देर पुथी हिकी, ईद कत्थडंडी पुथी हिकी। तो कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी बाचकी रओ, तो ईद व्याकरण हिकी, लेकिन दौ बिल्ली पुथी बाचकी रओ, तो ईद एन्देर हिकी, कत्थडंडी पुथी हिकी, है मला? अदिन नमा गे मेद्दो नू ओक्ताना ले होना रई, ये कंफ्यूजन मल्ला मन्ना। नहीं तो 1 नंबर गोल मनो कालो, है मला? 1 नंबर मा 3 नंबर गोल मनो कालो। इसीलिए नमा गे बुझरा बुझरा बचना रई बढ़िया से। अन्नेम नाम एरदत गुचा 11 नंबर एरदत, 11 नंबर नाम एरदत, कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर नामे। कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर नामे संगी बगरो, बिहारी लकड़ा, महेश भगत, पीसी बेक, महावीर उराँव। 11 नंबर गही उतारा कमेंट नना, कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर नामे, बिहारी लकड़ा, महेश भगत, पीसी बेक और महावीर उराँव। पीसी बेक बरआ लगी एरा हेलरकदन एन। और कमेंट ना। तो इदी गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, कुँड़ुख़ ख़द्द बिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर नामे, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, एन्देर नामे, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो पीसी बेक, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो C मनो कालो, है मला, पीसी बेक। अन्नेम नाम एरदत। जीरामणि दौले कुजूर, जे एंगा लगी ख़ोख़ा ता गही उतारा नना हेलरकी रई। अन्नेम एरदत नाम 12 नंबर एरदत नाम कुछ 12 नंबर, कुँड़ुख़ ख़द्द बिल्ली पुथी बीड़रा। कुँड़ुख़ ख़द्द बिल्ली पुथी बीड़रा एका ईस्वी चान? 1878, 1978, 1879 कि 1998? 12 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना संगी बगरो, 12 नंबर गही। 12 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कुँड़ुख़ ख़द्द बिल्ली पुथी बीड़रा एका ईस्वी चान? अकय दव एरा हेलरकदन, जम्मुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। कुँड़ुख़ ख़द्द बिल्ली पुथी बीड़रा एका ईस्वी चान? ऑप्शन रई 1878, 1978, 1879, 1998। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो 1978, है मला, इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो B मनो कालो 1978। अन्नेम नाम एरदत 13 नंबर एरदत संगी बगरो, 13 नंबर, आदिवासी और लड़का आंदोलन पुथी टूड़ुस गही नामे तेंगा। आदिवासी और लड़का आंदोलन पुथी टूड़ुस गही नामे तेंगा। ऑप्शन रई बिहारी लकड़ा, बिहारी तिर्की, बिहारी कुजूर, बिहारी लकड़ा, बिहारी तिग्गा। 13 नंबर गही मानिम उतारा कमेंट नना चिआ संगी बगरो। 13 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, आदिवासी और लड़का आंदोलन पुथी टूड़ुस गही नामे तेंगना रई। ऑप्शन रई बिहारी तिर्की, बिहारी कुजूर, बिहारी लकड़ा, बिहारी तिग्गा। तो इदी गही मानिम उतारा नम्है एन्देर मनो कालो, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो बिहारी लकड़ा। है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो C मनो कालो बिहारी लकड़ा। जे निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी अकय दव। अन्नेम नाम 14 नंबर एरदत संगी बगरो, 14 नंबर, खल्ली अयंग पुथी चिप्रा। खल्ली अयंग पुथी चिप्रा एका ईस्वी चान? 1978, 1879, 1987 या 1912? तो खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान चिप्रा, अदिन कमेंट नना तेंगना रई। 1978, 1879, एन्देर मनो कालो। 1978 बरआ लगी एरा हेलरकदन निम्है। खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान चिपरकी रई, कमेंट नन्ना रई। तो अकय दव जम्मुर गही एरा हेलरकदन मानिम उतारा बरआ लगी। इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान चिप्रा, तो ईद चिप्रा नम्है 1978 ईस्वी चान चिप्रा, है मला, एका ईस्वी चान चिप्रा, तो 1978 ईस्वी चान। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो 1978 ईस्वी चान। अब गुचा नाम मुन्द एरदत, 15 नंबर एरदत नाम, 15 नंबर, खल्ली अयंग पुथी टूड़ुस गही नामे तेंगा। खल्ली अयंग पुथी टूड़ुस गही नामे तेंगा। ऑप्शन रई इंद्रजीत उराँव, फिर उसके बाद इंद्रजीत तिग्गा मतिरकी, फिर इंद्रजीत भगत, फिर इंद्रजीत लकड़ा। तो मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना 15 गही। खल्ली अयंग पुथी टूड़ुस गही नामे तेंगना रई। तो इंद्रजीत उराँव, इंद्रजीत तिर्की, इंद्रजीत भगत, इंद्रजीत लकड़ा। तो 15 नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो, तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो तो इदिक ही नम्है मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, इंद्रजीत उराँव मनो कालो, है मला। खल्ली अयंग पुथी ने टूड़की रई, तो इंद्रजीत उराँव साहेबस टूड़चका रअदस। अन्नेम नाम एरदत, 16 नंबर एरदत संगी बगर, 16 नंबर, पुना खोर पुथी ने टूड़की रई। पुना खोर पुथी ने टूड़की रई, पीयूष लकड़स, इंद्रजीत उराँव, नारायण उराँव या कर्मा उराँवस। पुना खोर पुथी ने टूड़की रई, कमेंट नना रई, पीयूष लकड़स, इंद्रजीत उराँव, नारायण उराँव या कर्मा लकड़स। तो पुना खोर पुथी ने टूड़की रई, तो इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो, इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है इंद्रजीत उराँव, है मला। पुना खोर पुथी ने टूड़की रई, तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो इंद्रजीत उराँव, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, इदी ही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो इंद्रजीत उराँव, है मला, इदी ही मानिम उतारा मनो कालो B Indrajit Oraon. अन्नेम एरदत नाम 17 नंबर एरदत संगी बगरो, 17 नंबर एरदत नाम पुना खोर पुथी बिंड़रा एका ईस्वी चान। पुना खोर पुथी बिंड़रा एका ईस्वी चान, 1986, 1968, 1886, 1917। तो पुना खोर पुथी एका ईस्वी चान बिंड़रा संगी बगरो कमेंट नना रई निमा गे, 1986 का 1968, 1886, 1917। 17 नंबर गही उतारा कमेंट नना रई स्पीड नू। पुना खोर पुथी बिंड़रकी रई 1986, 1968 और 1886, 1917। तो ई 17 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो, इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो 1986। पुना खोर पुथी एका ईस्वी चान बिंड़रा, तो 1986 ईस्वी चान नू बिंड़रा, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम गुचा नम्है 18 नंबर एरा संगी बगरो, 18 नंबर, जे कि सेब्बा मेन्ता रई एरा हेलरकदन एन। बैसकी एका पिंजका तली तेंगा, बैसकी एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई मनगुन पिंजका, दरब पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका। सोनिया तिर्की दौ पैरी और अब नम्है और एक ठी जोक बेड़ा नू नम्है मेन्ता हुरमी मुंजरो कालो। इन्ना देर मंजा केरा। चले, बैसकी एका पिंजका की जमुर गे कमेंट नना संगी बगरो। ऑप्शन रई मनगुन पिंजका, दरब पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका। गोट पिंजका बरआ लगी एरा हेलरकदन, B बरआ लगी, दरब पिंजका बरआ लगी। जमुर गे कमेंट नना रई बैसकी एका पिंजका तली से। B हूँ बरआ लगी और C हूँ बरआ लगी, सुषमा टोप्पो भी B बरआ लगी, एरालदन एन। अनुप्पा उराँव की भी B बरआ लगी। तो बैसकी एन अख़ालदन संगी बगरो का नीम जोक आलर बैसकी मने बुझुरा मल हेलरकर रअदर। आदी चड्डे निम्है बरआ लगी होते एंगा लगे लगी का B। तो बैसकी मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, ईद मनो कालो नम्है गोट पिंजका। बैसकी मने मानी संगी बगरो, बैसकी मने ढेरे बग्गे आलर एड़चका रअनर ओन गुसन बैसकी रई। इन्ना एन्देर गही बैसकी रई, तो जमीन जगह गही बैसकी रई। इन्ना एन्देर की बैसकी रई, तो इसन महिला समूह गठन की बैसकी रई, मतलब आलर ओन गुसन ढेरे बग्गे उक्का रहतर ना, है मला, अदिन नाम बअदत बैसकी, है मला। तो इसन समूहवाचक पता चलरआ लगी, गोठ पिंजका पता चलरआ लगी, है मला। तो इदिन मानिम उतारा C मनो कालो। अन्नेम नाम गुचा इसन एरलदत 19 नंबर, परता एका पिंजका तली तेंगा, परता एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, मनगुन पिंजका, गोठ पिंजका, दरब पिंजका कि गेरह पिंजका। परता एका पिंजका हिकी कमेंट नना की तेंगना रई। ऑप्शन रई, मनगुन पिंजका, गोठ पिंजका, दरब पिंजका कि गेरह पिंजका। परता एका पिंजका तली, ऑप्शन रई, मनगुन पिंजका, गोठ पिंजका, दरब पिंजका, गेरह पिंजका। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, एन्देर मनो कालो, इदी गही नम्है मनो कालो, गेरह पिंजका मनो कालो संगी बगर, है मला, इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, गेरह पिंजका मनो कालो। परता एका पिंजका हिकी, तो गेरह पिंजका, एन्देरगे गेरह पिंजका बअना के साथ नम्है ओन्टे केला आलोक पाइत नू पता मा चला, ढेर बग्गे आलोक पाइत नू पता चला लगी, अदिन बअनर गेरह पिंजका। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, और इन्ना ता लास्ट ईद PDF हिकी। 20 नंबर एरदत संगी बगरो, 20 नंबर, खद्दर एका पिंजका हिके तेंगा, खद्दर एका पिंजका तली तेंगना रई। ऑप्शन रई, नामे पिंजका, गेरह पिंजका, गोठ पिंजका, मनगुन पिंजका। तो खद्दर एका पिंजका तली संगी बगरो कमेंट नना रई। नामे पिंजका, गेरह पिंजका, गोठ पिंजका या मनगुन पिंजका। B उतारा बरआ लगी एरदन रमेश टाना भगत। चले जमुर कमेंट नना, खद्दर एका पिंजका हिकी इदिन तेंगना रई। तो अकय दव एरलदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, खद्दर एका पिंजका हिकी, ईद गेरह पिंजका हिकी, हाँ, बोला नहीं तो बहुत आलर एरा लक्कन, एन ओरेन स्टार्ट नंजकन तो गोठ पिंजका, गोठ पिंजका नना लगियर, लेकिन ईद नम्है हिकी गेरह पिंजका हिकी संगी बगरो। अन्नेम नाम एरदत गुचा 21 नंबर एरदत, पुना खोर एन्देर पुथी तली, पुना खोर एन्देर पुथी तली, कथ डंडी, कथटूड़, कथखीरी। 21 नंबर, पुना खोर एन्देर पुथी तली। कथडंडी, डंडी, कथटूड़, कथखीरी। तो 21 नंबर गही निम्है एरा हेलरकदन एन कथडंडी बरआ लगी, है मला। पुना खोर एन्देर पुथी तली, तो निम्है बरआ हेलरकी एरा हेलरकदन एन कथडंडी, जे कि निम्है मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। पुना खोर एन्देर पुथी तली, तो ईद तली नम्है कथडंडी पुथी, है मला, एन्देर पुथी तली, तो ईद तली नम्है कथडंडी पुथी, जे कि जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम 22 नंबर एरदत गुचा एरा, 22 नंबर, ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की ने टूड़चकी रई। ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की ने टूड़चकी रई। ऑप्शन रई नारायण भगत, नारायण उराँव, शांति खलखो, अल्बिनुस मिंज। ई मेन्तन भी नीम पिन ननके लोके संगी बगरो, ई मेन्ता भी बरओ, है मला। ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की नेखय टूड़का हिकी, काहे कि इदी गही अक्कुन मुरुख धरी प्रचार गुट्ठी मना हेलरकी संगी बगरो, तो इदी गही पैत नू नीम जेतना अख़आ ओंगदर, जेतना बचआ ओंगदर, अदिन निमा गे टूड़ना रई। चले इदी गही पैत नू और नीकिम एन्दरा अख़दर होले कमेंट नना गे तेंगके। ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की ने टूड़चकी रई, तो ईद तो टूड़चका रई, मानिम उतारा बरआ लगी एरालदन, लेकिन एका ईस्वी चान नू उरखिया, एका ईस्वी चान ते बिड़ना, इदी ते बिड़रा टूड़ना बचना मना हेलरकी रई, इदी गही पैत नू जो कत्था अख़दर ले कमेंट ननके कुन नीम। इदी गही पैत नू जो कत्था अख़दर ले कमेंट ननके नीम, ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की। और इदी गही पैत नू तनी सुना बचके ले होके। है मला, काहे कि इदी गही अक्कुन मुरुख दरी प्रचार प्रसार मना हेरकी रई। और इदी करे मैट्रिक मतलब बिड़ना टूड़ना भी स्टार्ट मंजा केरकी रई संगी बगरो, है मला। मैट्रिक बिड़ना तोलोंग सिक्की करे, जे कि अक्कुन तीन चार गो स्कूल टूड़ा भी हेरकी रई। रमेश टाना भगत बालस 1995 ईस्वी चान नू टूड़रकी रई। चले, और एन्दरा सुषमा बआ लगी कि 1997 ती। और नेखा दिम एन्दरी। तो अक्कुन इदी ही नीम 1995, 1997 बअर कदर ठीक रई, इत्ता तले तो टूड़ना गुट्ठी ओरे मंजा, लेकिन फिर 2003 ईस्वी चान नू सरकार भी इदिगे, इदिन तनी मान्यता चिच्चा कि ठीक रई, इदे मतलब मन्ना चाहिए, निम्है हन्ने हकी तोलोंग सिक्की हकी तो इद मन्ना चाहिए एन्ने बअर की बाचा। और उसके बाद 2009 ईस्वी चान नू संगी बगरो, 2009 ईस्वी चान नू ओरे नू हन्नी टूड़चर, मैट्रिक टूड़चर, है मला। 2009 ईस्वी चान नू तोलोंग सिक्की करे स्टार्टिंग नू मैट्रिक टूड़चर ओरे नू, है मला। फिर उसके बाद अक्कुन 2016 ईस्वी चान नू, 2016 ईस्वी चान नू सरकार तले भी मान्यता ख़क्खरा केरा का नीम तोलोंग सिक्की करे मैट्रिक टूड़ा ओंगदर, है मला। पूरा पूरी मान्यता लिखित रूप नू ख़क्खरा केरा 2016 ईस्वी चान नू कि नीम भी तोलोंग सिक्की करे मैट्रिक टूड़ा ओंगदर, निमा गे छूट रई। एन्ने पूरा पूरी मान्यता ख़क्खरा केरा। और इदी गे अक्कुन पूरा जोर शोर से तोलोंग सिक्की ही प्रचार चलरआ हेरकी रई, है मला। जे कि नम जेतना भी टूड़ू बचउत रअदत, अबड़र गे अगर मास्टर बनना रई, तो अबड़र गे तोलोंग सिक्की सिखना चाड़ रई। इसीलिए नीकिम भी मास्टर बना बेद्दर, होले तोलोंग सिक्की पढ़ना स्टार्ट नना चिआ। और मुरुख धरी सेब्बा रई, है मला, आद भी उतना अत्था मल्ला। तो इदी गही टूड़ुस ने रहचा डॉक्टर नारायण उराँवस। अकय दव, अन्ने मुन्दा एरदत गुचा नाम। फग्गु चन्दो पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? फग्गु चन्दो पुथी एका चान नू बीड़रा? ऑप्शन रई 2001, 2002, 2003, 2004। फग्गु चन्दो पुथी रई आद एका ईस्वी चान नू बीड़रा? 2001, 2002, 2003, 2004। इदी गही उतारा कमेंट ना। फग्गु चन्दो पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? 2004 बरआ लगी एरा हेलरदन निम्है। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 2004। जो फग्गु चन्दो पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा तो 2004। एन्नेम अगर मेंजे चा नम्है खद्दी चन्दो पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा तो आद भी बीड़रा 2004 नू। और इदिन ने टूड़चकी रई तो प्रोफेसर महेश भगत और चौठी उराँव। है मला, इदिन ने टूड़चकी रई तो प्रोफेसर महेश भगत और चौठी उराँव। अन्नेम नाम गुचा एरदत संगी बगर मुन्दा एरदत, 24 नंबर एरदत नाम। कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास टूड़ुस गही नामे तेंगा। कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास टूड़ुस गही, हाँ, टूड़ुस गही नामे तेंगा। ऑप्शन रई जीता उराँव, बी रई जीतू उराँव, सी रई सीता उराँव और डी रई सीतामुनी उराँव। मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास टूड़ुस गही नामे तेंगना रई, जीता उराँव, जीतू उराँव, सीता उराँव, सीतामुनी उराँव। 24 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई जमोर गे। कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास टूड़ुस गही नामे तेंगना रई, जीता उराँव, जीतू उराँव, सीता उराँव, सीतामुनी उराँव। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है, इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो जीतू उराँव, जे कि ईद भी इम्पोर्टेंट रई संगी बगरो। ईदिन भी नीम याद नना के उइके लोके, मेद्दो नू उइके लोके। चले, अच्छा, नीम और ओन्टा कमेंट नना संगी बगरो, जे नम्है कुँड़ुख़ भाखा रई अदिन टूड़ना बचना ओरे नन्तु ने तली। ने तली टूड़ना बचना ओरे नन्तु और एका ईस्वी चान ती ओरे मंजकी रई नम्है कुँड़ुख़ भाखा गही टूड़ना बचना, अदिन कमेंट नना के तेंगके। जे नम्है टूड़ू बचतु तली कुँड़ुख़ अदिन ने ओरे नंजा, ने ओरे नन्ना की चिहुट नंजा, और ईद एका ईस्वी चान ती ओरे मंजकी रई, अदिन कमेंट नना संगी बगरो। सुषमा गे बरआ लगी डॉक्टर निर्मल मिंज, सुषमा टोप्पो गे बरआ लगी 1975। और नेखा दिम कमेंट, कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास टूड़ुस गही एन्देर नामे रई। और एका ईस्वी चान ती ओरे मंजकी रई टूड़ना बचना। और नेखा दिम कमेंट संगी बगरो। तो अकय दव निम्है तो मानिम उतारा बरचा दिम ईरकन, तो ने ओरे नन्तचकी रई, तो डॉक्टर निर्मल मिंज, है मला, और एका ईस्वी चान ती ओरे मंजकी रई, तो ईद 1970 ईस्वी चान ती दिम ओरे मंजकी रई, है मला संगी बगरो। धर्मदास लकड़ा, 1947-40। मला, ईद मल मनो कालो इदी उतारा, टूड़ताना बचताना ओरे, है मला, राँची गोस्सनर स्कूल ती ओरे मंजकी रई, और डॉक्टर निर्मल मिंजस ओरे नन्तचकादस, और 1970 ईस्वी चान ती ई टूड़ना बचना ओरे मंजकी रई, है मला। अन्ने। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत अब 25 नंबर एरदत संगी बगरो, अड्डो एका पिंजका तली तेंगा। अड्डो एका पिंजका तली, गोठ पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका, गेरा पिंजका। ई पिंजका निमा गे जेएसएससी सीजीएल नू बचनर संगी बगरो, अदी चलते कन्फ्यूजन मल मनोर बआ के ओन्टा दुगो मेन्ता डलदन दिम चिदन। तो अड्डो एका पिंजका तली तेंगना रई, गोठ पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका, गेरा पिंजका। और इबड़त भी ने ओरे नू एरोर मला अबड़र गे कन्फ्यूजन नन्ना बेसे रई मेन्ता, है मला, अदी चड्डे बेने दिन ओन्दरदन। काहे कि निम्है कम से कम अतरा भी ध्यान रओ कि इबड़त सेब्बा मेन्ता कि इसका मतलब मा कि अम्बना चिअना रई। नंबर उठवाना ही बढ़िया इबड़त एंठकी। तो अड्डो एका पिंजका मनो कालो, तो अकय दव निम्है जम्मा सबिता लकड़ा गे एरादन 25 गही ए बरआ लगी। तो एन्नेम तो सन्नी सन्नी जे नम्है रई अदिन एन मल मनो बअर की मिस्टेक मल मनो बअर की एन्ने एन्ने मेन्ता ओन्दरदन। और एन्ने ओन्टा आलर गे एन्देर गे नेखा हूँ मिस्टेक मल मन्ना चाहिए बअर की, है मला। अड्डो एका पिंजका तली, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो डी मनो कालो गेरा पिंजका। अड्डो एका पिंजका तली। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, गेरा पिंजका मनो कालो। अन्नेम नाम गुचा एरदत, 26 नंबर एरदत संगी बगरो, 26 नंबर। ओड़ा एका पिंजका तली तेंगा। ओड़ा एका पिंजका तली तेंगना संगी बगरो। ऑप्शन रई, गोट पिंजका, गेरा पिंजका, सुषमा टोप्पो बआ लगी वाचा एन्दरन बअनर। अब इदिन जो एकासे जैसे कत्था एन्दरन बअनर अदिन तिखड़ा के तेंगना मनी, एन्नेम वाचा भी तेंगना मनो तब जाके बुझुरओर नीम। ठीक रई, इदी गही बाइत नू वीडियो कमओन चिओन, ईद भी नम्है ओन्टा टॉपिक रई, है मला, वाचा गही बाइत नू। फिर उसके बाद मल बुझुरओ रई जाए गुट्ठी होले, उसके बाद एन फिर से एन बार बार तेंगते रओन, फिर नीम बुझुरओर कालोर। ए सेब्बा रई अन्ने ओन्द्रा होत्था मला। एकासे पिंजका, उज्जी पिंजका, नन्ना रई अन्ने। तो ओड़ा एका पिंजका रहचा 26 गही, गोट पिंजका, गेरह पिंजका, मनगुन पिंजका, नामे पिंजका। तो इदी गही भी नम्है मानिम उतारा मनो कालो, ओड़ा एका पिंजका तली, तो इदी गही भी मनो कालो गेरह पिंजका, जे कि जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, इदी गही भी नम्है मनो कालो गेरह पिंजका। लेकिन एन्नेम एरके संगी, फिर अन्नेम एरदत गुचा मुन्द नू एरदत, ओड़ा गुट्ठी मनो मला, तब इदी इसन गोट पिंजका नू मनो कालो। अन्नेम एरदत नाम 27 नंबर, इवनेलन्ता पुथी गही टूड़ुस ने तली, बिहारी लकड़ा, नारायण उराँव, इग्नेस कुजूर, जितू उराँव। इवनेलन्ता पुथी गही टूड़ुस ने तली। बिहारी लकड़ा, नारायण उराँव, इग्नेस कुजूर, जितू उराँव। तो अबके दव निम्है मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, इन्नेलन्ता पुथी टूड़ुस गही नाम एन्दर तली, तो इग्नेस कुजूर, है मला, इग्नेस कुजूर। या एवंदा गोटंग हनी टीप रई संगी बगारो, तो या पाँचे गोटंग टीप रई। और इद एन्देर पुथी हिकी, तो इद हिकी नम्है उपन्यास पुथी हिकी, है मला, एन्देर पुथी हिकी, तो इद हिकी नम्है उपन्यास पुथी। याद उइके मेद्दो नू, इते कुना भी मेन्ता एकदम बनो संगी बगारो, है मला, काहे कि इद नम्है 11-12 ते स्टार्ट मनी काली बचना ई पुथी, है मला, मतलब 11-12 क्लास ती डाँड़ा ती बचना नम्है स्टार्ट मनी काली। और जे कि अक्कुन नम्है सिलेबस नू भी चिच्चका रई, तो इते एकदम मेनू सिलेबस पूरा बचा बचा एकदम मुंजना चिअना रई। और इन्ना ता इन्दम मेन्ता रहचा संगी बगारो, हाँ, इदा रमेश टाना भगत 1962 ईस्वी नू टूड़रा अके दव। तो इन्ना ता नम्है मेन्ता इसन रहचा संगी बगारो। तो जमोरिन दव उल्ला इन्ना होरमर ओंगोन लाइक ननके चिके। और फिर नाम एरोत पुतबेरी बेरी 7 बजे एरोत, है मला। 7 बजे मेन्ता एरोत पुतबेरी बेरी। तो जमोरिन इन्ना दव उल्ला। अरविंद कुजूर दव उल्ला। सुषमा दव उल्ला, उषा दव उल्ला, नीलिमा दव उल्ला। तो जमोरिन दव उल्ला इन्ना संगी बगारो। नलख भी होरमर गही ढेरे मनी काली, है मला, आजकल। जुल्ली कुमारी दव उल्ला, सबिता लकड़ा दव उल्ला। तो ठीक रई, जम्मो संगी बगारिन दव उल्ला और होरमर लाइक नना और 30-40 गो अंड़सता चिआ। प्रियंका कुमारी दव उल्ला। तो ओन खेमा और जमोरिन जोहार।